एसएसए असातिज़ा ने करगिल में ज़ेडईओ ऑफिस के बाहर एहतजाज किया। एहतजाजी असातिज़ा के मुताबिक गुज़श्ता 7 महीनों से इनकी तनख्वाहें ज़ेर इल्तवा हैं। उनका कहना है कि एलएचडीसी चेयरमैन और महकमे तालीम के हुक्काम से बारहा नुमाइंदगी के बावजूद इस मामले को हल नहीं किया जा रहा है। सिक्किम परी के तलबा ने गांधी जयंती के सिलसिले में तकरीब का इनकाद किया। इस सिलसिले में स्वच्छ भारत अभियान के तहत मुसव्विरी के मुकाबले का इनकाद किया गया। इस मुकाबले का एहतमाम सिक्किम परी की वार्ड काउंसलर शाजिया बानो ने किया था। मुकाबले में 172 बच्चों ने हिस्सा लिया। इख्तिताम पर बच्चों में इनामात तकसीम किए गए। लद्दाख के मशहूर सयाहती मकाम थिक्से मॉनेस्ट्री में भी सफाई मुहिम का आगाज किया गया। इस मुहिम में सैकड़ों की तादाद में लोगों ने हिस्सा लिया। इस मौके पर मजहबी रहनुमा तेंजिन रिनपोचे बतौर मेहमान खुसूसी मौजूद रहे। उन्होंने साफ सफाई पर जोर दिया। नेहरू युवा केंद्र लेह की जानिब से बाबा महात्मा गांधी की यौम पैदाइश की मुनासिबत से एक तकरीब का इनकाद किया गया। स्वच्छ भारत के तहत इस प्रोग्राम को मुनक्किद किया गया। इस तकरीब में दूर उफ्तादा सरहदी इलाकों से ताल्लुक रखने वाले स्कूली तलबा ने शिरकत की। लेह में आईटीबीपी की जानिब से स्वच्छता ही सेवा अभियान चलाया गया। आईटीबीपी जवानों ने लेह और चोगलामसर में सफाई काम अंजाम दिए। लोगों में माहौल को साफ सुथरा रखने पर जोर दिया गया। इस करी सड़क बंद होई गेई। गनीमत रेही जे कोई गड्डी जां पैदल उसलै नेईं हा चला करदा। लोकें सड़क गी गड्डियें दी आओजाई दे काबल बनाया। पाकिस्तान आसेआ सिविल इलाकें गी गोलाबारी दा नशाना बनाने शा एलओसी उप्पर रौह्ने आह्ले लोकें च चैंता पाई जंदी ऐ। इधर कल गोले सर बहुत पड़े, ये पूरा पहाड़ जो हिल गया था। आज 11 बजे यहाँ से ये, अब रब का शुक्र कोई गाड़ी या कुछ नहीं था, ना कोई आदमी था, ये पहाड़ नीचे आ गया। तो इसलिए ये महकमे टीम आएगी तो इसको उठाएगी। सड़क बंद है? सड़क बंद है। गोलाबारी बहुत ज़्यादा होती है? बहुत ज़्यादा होती है, कल बहुत गोलाबारी यहाँ हुई। इसका पुंछ च लाइन ऑफ कंट्रोल दे लागै दिगवार ग्रां च पंचायत दे मैंबरें ते आंगनवाड़ी वर्करें ते हेल्परें स्वच्छता ही सेवा तैह्त सफाई अभियान चलाया। एह् अभियान ग्रां दे सरपंच परविंदर सिंह दी अगुवाई चलाया गेआ। उ'नें गड्डियें आह्लें गी बी सोहगा कीता जे ओह् अपने तौर पर सफाई सुथराई गी यकीनी बनान। स्वच्छ अभियान जो है, इसको चलाना है, तो इसके लिए हम लोग सब इकट्ठे होकर आज तन मन धन से हम एक धैया कर रहे हैं कि इस भारतवर्ष को और मैं अपने गांव दिगवार की पंचायत को एक स्वच्छता की ओर ज़रूर ले जाऊंगा। तो हम चाहते हैं कि हर पंचायत में हम ऐसे ही काम करें और अपने घर को, अपने मोहल्ले को साफ सुथरा रखें। मैं सबको यही कहूँगी कि वो अपने पहले घर को साफ रखें, अपने मोहल्ले को साफ रखें, अपने देश को साफ रखें। तो हम ये जो पंचायत का आज ये मिशन इन्होंने बनाया, हम उसी पर आ रहे हैं। हम एलओसी पर रहने वाले हैं, तो हम इंशाल्लाह हुकूमत के साथ ठीक ठाक चलने पर तैयार हैं, जैसे भी हो, तो हम उनके साथ। एक्साइज डिपार्टमेंट आसेआ कठुआ जिले दे लखनपुर इलाके च पंजाब थमां गैर कनूनी ढंगै कन्नै आंदी जा करदी शराब बरामद कीती गेई। डीसी एक्साइज प्रदीप मन्हास होरें दस्सेआ, जेल्लै पंजाब थमां औने आह्ली इक कार गी चैकिंग ताईं रोकेआ गेआ, कार सोआर कार रोकियै फरार होई गेआ। तलाशी दे बाद कार चा शराब बरामद कीती गेई। गाड़ी, ये स्विफ्ट गाड़ी है और इसका नंबर है PB 06 AT 9894। तो अब आगे की लीगल कार्रवाई हम कर रहे हैं और हमारे ईटीओज़ भी लगे हुए हैं और मैं अपने जो मेरा स्टाफ है, मैं उसको मुबारकबाद देता हूँ कि उन्होंने बड़ी दिलेरी से इस जो हालात थे, उसको हैंडल किया। और इसमें हमारा एक गार्ड है, उसने बड़ा अच्छा रोल प्ले किया, उसको थोड़ी सी माइनर इंजरी हुई है। पीएचई एम्प्लाइज एसोसिएशन आसेआ पीएचई कॉम्प्लेक्स उधमपुर च अपनी मंगें गी लेइयै प्रदर्शन कीता गेआ। ओह् जम्मू कश्मीर सरकार दे उंदे प्रति रवैये गी लेइयै नाराजगी प्रकट करा करदे हे। उं'दा आखना ऐ जे पिछले 55 शा 58 म्हीनें थमां उ'नेंगी उजरत नेईं थ्होई ऐ, इस करी उ'नेंगी टब्बर पालने च बड़ी दुविधा दा सामना करने पवा 'रदा ऐ। विरोध करा 'रदे एम्प्लाइज ने मंग कीती ऐ जेकर औने आह्ले त्यहार कोला पैह्लें-पैह्लें उं'दी मंग नेईं मनोई तां ओह् वाटर सप्लाई गी प्रभावत करङन। जेह्के कंसर्न, जेह्के साढ़े पर ब्हाले दे कमिश्नर, सैक्रेटरी जां एडवाइजर, एह् केह् करा दे? मतलब, इं'दी ड्यूटी निं बनदी कि जेह्ड़े लोक कम्म करा दे, एसेंशियल सर्विस, जरूरी मैह्कमा चला दे, गर्मी, सर्दी, जो बी, बरखा, जो बी होऐ, एह् कम्म करा दे, तां गै लोकें गी पानी थ्होआ दा। ते अगर गौरमैंट ने इ'यै पालसी रक्खी, रेही राहियै बी पानी गै बंद करना पौना, करगे केह् अस? राजौरी जिले दे द्रमन कोटरंका इलाके दे इक प्राइवेट स्कूल कोल जंगली तेंदुआ दिक्खे जाने मगरा विद्यार्थियें च डर त्राह् बेही गेदा ऐ। विद्यार्थियें दा आखना ऐ जे उ'नें मते बारी जंगली तेंदुआ ग्रां दे कोल दिक्खे दा ऐ, लेकिन वाइल्ड लाइफ मैह्कमे ने अजें तोड़ी कोई कार्रवाई नेईं कीती ऐ। लेपर्ड ने किश जानवरें बगैरा उप्पर हमला बी कीते दा ऐ। शेर खु'ल्लेआम फिरना ऐ इद्धर। और कल परसों दी गल्ल ऐ, 5, 5:15 बजे शेर साढ़े घर कोलों गेआ सी ते घर दे बहुत बेइज्जती करन लगे, कहन लगे, "4 बजे ट्यूशन तो छुट्टी लेके आ जाया करो।" लेकिन सवेरे जाना चाह्न्ने आं, सवेरे बी 7-8 बजे तो पैह्लें भेजने निं। साढ़ी एह् अपील ऐ कि फॉरेस्ट डिपार्टमेंट दी इक टीम भेजी जाए इत्थै। चीफ एजुकेशन अफसर उधमपुर दे दफ्तर दे अहाते च CWSN यानी चिल्ड्रन विद स्पैशल नीड्स ताईं इक कैंप आयोजित कीता गेआ। कैंप च 148 CWSN बच्चें गी हियरिंग एड्स, व्हील चेयरां, ट्राईसाइकिल, एल्बो क्रचेस, स्मार्ट केन्स, ब्रेल किट बगैरा दित्तियां गेइयां। एलिमको पंजाब दे सैह्योग कन्नै एह् कैंप लाया गेआ हा। असें जेह्ड़ा कैंप लाया अंडर समग्र शिक्षा अभियान च लग्गेआ ऐ ते टोटल साढ़े डिस्ट्रिक्ट दे जेह्ड़े बच्चे न, लास्ट ईयर आइडेंटिफाई होए हे, डाक्टर दी टीम आई ही एलिमको दा ते कन्नै इद्धर दी लोकल साढ़ी डाक्टर दी टीम ही, जेह्दे च 350 बच्चा असैस होआ हा ते उं'दे बिच्चा जेह्ड़े न 148 बच्चे जेह्ड़े न बेनिफिशरी निकले न, जि'नेंगी अज्ज अस समान प्रोवाइड कराने न, different ads and appliances provide कराने न। ते अज्ज लेकिन असें छे जोन आस्तै अज्ज कैंप लाया, की के 2 दिन दा कैंप ऐ ते पंज जोन जेह्ड़े न असें कल बुलाने न।